प्यारे भाइयो, धन्यत्वाची दिन स्वर्गापुरी सुखा। नमस्कार तुम्हा सर्व लोका। हॅलो। जाग्या जाग्याची महिमा, गोकुळ इथले रामा, प्रगटले ध्याना तोची संत। धन्य जोरदान हमारो प्रताप सिंह थावरा नाईक जाधव, ये हमारे बापून जाताणीन देव आज्ञा वेगी, ये हमारे जाधव परिवारे पर दुःखेरो डोंगर कोसळगो करताणीन आज 16ही भाई जमा वेगे। तांडे तांडेती आये जकोण पै पामाळ आणि तांडेर ग्रामवासी, नायक, कारभारी, हसाबी नसाबी, डायसाणे, तंटामुक्तीर अध्यक्ष उपाध्यक्ष, गोर शिकवाडीर अध्यक्ष उपाध्यक्ष आणि बेटी जकोण सुद्धा मंडळीरो पाव दर्शवणे ताणीन छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात। अबेलगस हमारे गुरुवर्य बोले जकोण बाबुरावजी महाराज आणि अनिलजी महाराज रेवाळ काजळेश्वर सुंदर असे बोरकरीती बोले। बापुरो जो वर्णन छ, गावडी चराय कंती तो कतेलगस काई काम किदो भा, ये जीवन चरित्र पर हमारो अनिलजी महाराज सुंदर असे प्रकारेती बोले, हमारे बाबुराव बापू सुद्धा बोले। करताणीन कहने का कह दिया, कितना बजाऊं लागो ढोल। एक एक ऐसे बोल है पृथ्वी के अनमोल। अनमोल। वा, वा। करताणीन म मारे छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करूचू। शाबास। चुकगो तरी तमारो बालक केताणीन माफी मांगूचू। वा, वा। आणि म अंगेरे कार्यक्रमेन सुरुवात करूचू। शाबास। सुंदर असे प्रकारेती बापू जको गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। एक कवी सुंदर को। वा, वा। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। वाह, वाह। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। अरे बापू चलो गो। वा, वा। तमेन हमेन वाटरो छ। वा, वा। पण जतत जतत कार्य कर मेलो छो, वत बापू जकोण काई को। वा। आठवण रेवाळी छ। हा बरं। हा? वा। देह काळाचे, धन कुबेराचे. तेथे माणसाचे काय आहे? પછી एक बापू जकोण काई को। वा, वा। हा, हमारो विठ्ठल भिया लार रेगो। हा। असो शून्य माईती विश्व घडाताणी चलो गो। वा, वा। कारण, हा, भगवानेन ऊच प्रार्थना करेछे, भगवान दीनदयाळा। मोती बाळा। तारे कन एक आत्मा बुलाताणी नाय रामराव बापू, उन चिरकाळ शांती द। शाबास। आणि पुनर्स जकोण एक केळी तांडे माई वाट लगा। वा, वा। अतरा केतो हुओ अंगेरे विषय सुरुवात करूचू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। सतेश्वरी रामराव महाराज की जय। सीतालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। स्वर्गीय बलिराम महाराज की जय। योगीवंत महाराज की जय। गुरुदेव किशन सिंह जी महाराज की जय। आज के आनंद की जय। बुद्धि दे दमान गायल याडी दुर्गा। लागी दूर रे। वा, वा। बुद्धि दे दमान गायल याडी दुर्गा। मेरा लागी दूर रे। ए बुद्धि दे दमान गायल याडी दुर्गा। मेरा लागी दूर रे। बुद्धि दे दमान गायल याडी दुर्गा। मेरा लागी दूर रे। ए चराचरेमा वसरी याडी। ए चार खाणीला तुझो पोसरी याडी। जीव जंतून पोसेवाळी मार्या। ए जुडी राजारी याडी रुकरी ती नाव। ए जुडीर काढो तो पर पुरो भाव। ओरी नावेला पर लगाई याडी दुर्गा। ए छोरी पारीरो मरगो ए ताडू। पूरी पटारे मारो सेवारो ताडू। ए छोरी पारीरो मरगो ए ताडू। वाह भाई वाह। पूरी पटारे मारो बायारो काडू। वाह भाई। मुरे मारा झाला जीव तो बलाई। साधु संत के। हा। ई शक्तिवंतुरे नामे माई छ। वा, वा, वा। हा? हा। ई जको प्रताप बापू, हा, रात दन चिंतन किदो रामराव बापू सोबत रेताणी। हा? हा। इवलेसे रोप लाविलिया द्वारी। त्याचा बेंडू गेला गगनावरी. अरे आवडीक वेळ रे जको काई को प्रताप सिंग बापूर। हा बा। आवडा मोटो कार्य करताणी चलेगो। चलेगो। वाटो तोही कोनी, सपनोही कोनी रहे लोक। वा, वा, वा। ई काम करिये करन। हावनी। पण, हा, संगते माई साधु संतरे सोबत सोबत रेताणी। वा, वा, वा। असो कार्य करताणी चलेगो, कार्य करन। चलेगो। ई सेवा भायान आठवण किदो, रामराव बापून आठवण किदो। वा, वा, वा। करताणी जको ई कार्य वचासी। हा बरं। हा? होवच बेटा। होवच बेटा। हा, वनून कळो, वन केळो पुत्र। रामराव बापू बेटा वेगो। हा बा। सेवा भाया। बेटा। जेतालाल महाराज। बेटा। रामचंद सात महाराज। बेटा। बेटा वेगे, हा, बेटा। बरं। वो वेगे बेटा। हा, वो वेगे पुत्र। वो वेगे पुत्र। वनून कळो वागणुकेर सूत्र। वनून कळो वागणुकेर सूत्र। वागणुकेरो सूत्र। हमार पुत्र। हमार पुत्र। परभाती पिल तो सांधताही न उत्र। हा? कुणसी नालीन जान सूत्र। हमार सामूर काई काई पुत्र। दारू सारू वेतना करे बाई मनक्यार मंगळसूत्र। काई करे आवश्य पुत्र। कारण मरे सारू। वा, वा। मरणे से क्यों डरते बंदे, मरना तो खुशहाली है। चैन की नींद लगी मिटी, सब दुनिया मरने वाली है। कारण भजन केरो छ। ध्यान मने मालेला भायाना, सुधाकर निरोगी काया रे मलक्या। मलक्या मालो। ध्यान मने मालेला भायाना। मलक्या मालो। ध्यान मने मालेला भायाना। सुधाकर निरोगी काया न रे मनक्या मानो, मारो जगे मारा। मलक्या मालो। मारो जगे मारा। सहारो लीधो, सहारो। वा, वा, वा। ये हमारो बापू सहारो लीधो रामराव बापूरो। वा, वा। करताणीन मान मळाताणी चलो गो। वा। छो भाईरो जोट। हा, वा। हा? अन वो जोटे माई जकोण काई को काम करताणी बताय। वा। हा? हा, बरं। तम हम जकोण काई को। हा, वा। भाई भाईती वेरी वेगे। जरूर। पण वो बापू, हा, जोट किदो जोट। शाबास। हा? हा, वा। कारण एक कवि सुंदर को। हा, वा। पैसे के भरोसे पर कुछ भी करते हैं लोग। वाह, वाह। पैसे के भरोसे पर कुछ भी करते हैं लोग। शाबाश। अरे हंसते हंसते सगे भाई को जहर खिला देते हैं लोग। लोग। वाह, वाह। जहर खिला देते हैं लोग। वाह, वाह। कारण वरे सारू चालू विषय पाहिजे कोण देणगी। हमारे विठ्ठल सुखलाल राठोड, बायजाबाई विठ्ठल राठोड, हमारे रणजीत विठ्ठल राठोड, ब्राह्मणवाडा, इंदूर शेर सामुती 101 रुपया, विठ्ठल मोतीराम राठोड सरपंच, चोंडी शहापूर, जमाई विमलबाई विठ्ठल राठोड, विनोद विठ्ठल राठोड, रोहिदास विठ्ठल राठोड पोतो जमाई, जयश्री रोहिदास राठोड पोती, शेर सामुती 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषयन सुरुवात। वा, वा। म्हणून सेवा भाया जेता भाया रामराव बापूर आशीर्वाद। हा, वा। आणि चालू विषयन सुरुवात। हा, बरं। हा? वा। करताणी वरे सारू। हा, वा। एक गामेन जकोण एक साधुरो। वा। साधुर जकोण केळो छ। हा, वा। क जाव। हा। कती जाव तमेन काटा सुद्धा भंजेवाळ छेनी। वा, वा, वा। हा? हा, वा। ई उपकार छ रामराव बापूरो। शाबास। कारण नाने मोठेवर नामेती, हा, चिंतन करच। शाबास। आणि चिंतन करतानी जकोण काई को। वा, वा। चिंतन करे नंतर मंथन मच मंथन। हा, वेदा विजय। झाले मने मालेला भायाला। तरी कोनी जिंदा तोला रे। तरी कोनी जिंदा तोला रे। धुंड तारो ठिकाण। वा, वा। केर खादो मरचा नुण। एवनीम फरीच भळमळ। वा। तरी कोनी जिताव तोन रण रे। मनक्या मान मळच जगेमा। वा, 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 वा। हा। ही कार्य करतानी जायवाळ। वा। साधू संत। शाबास। थोर संताच्या महिमा. आले बहुताच्या कामा. आणि हु कामी आवगी एक जडी जकोण काई को। शाबास। हा, एके प्रकारेती। वा, वा। आता रामराव बापूर नामेती जकोण काई को। हा, वा। कैक लोक सर्व्हिसेंच। जरूर। जना। हा। ड्रायव्हर साहेब म्हणले को तो जेवण करे साहेब। वा, वा, वा। हा? हा। तो को, हा। आता रामराव बापूर कलागो आवडा कोई मोठो उपकार छ। छ, छ। रामराव बापूरे आशीर्वादेती प्रत्येक एक घरेर मनक्या जरी केतरी चालच कलागो नोकरीन छ। हा, वा। हा? वा। ही कृपा केर छ? संतेर। संतेर, संतेर। वा, वा, वा। हा? हा, वा। तो चंदन नाही घसातानी चले गे। चले गे, चले गे। सुगंध लार मेलतानी चले गे। वा, वा, वा। अरे, हा। रामराव बापू कार्य करतानी चलो गो। चलो गो। आणि वसोच हमारो प्रताप सिंग बापू। वा। ई कार्य करतानी चलो गो। हा, बरोबर। अरे मरेर छ एकदा। हा, मरेर अंगाली मुरेर शिकी चाय। मरो। हा। पण मरेर अंगाला मुरेर शिकी चाय। हा, एक पलातीर बिजान कळगो। एक सरकी अंगाला मुरी। हा, जेर बाद में ऊपर उरी र। जेर बाद में ऊपर उरगी आप। ऊपर उरगी। वा, वा, वा। हा। हा। आज एकच सरकी मुरी ढेर। हा, वा। पण वर 1 किलो रू। वा। लार उरगो। शाबास। हमारी सरकी कतरी की छ? हावनी। पत्तो लागेनी। वा, वा, वा। कारण असो जकोण प्रताप सिंग बापू। हा, वा। ई काम करन गो, काम करन। चले गो। खाने मने मालेला भाया। मला क्या मालो। कुण तारी याडी बाप, कुण तारो भाई। हे जीवनारी लगाला सोई। आगा हो रो वेरी रे। मन क्या मानो। आयो कसेन आत कररोची काई? वा, वा। कुण तारी याडी बाप? कुण तारो भाई? ए जीवनारी लगाल सोई रे। मनक्या मान मळच जगेमा। अगली छोड़ पिछली छोड़। बीच में की झकाझोल। लेना देना कुछ नहीं है। मुँह से बाता मीठी बोल। मिठो मिठो बोलतानी। हा, जाहीर छ। परपंच माईती जकोण काई को। वा। हा, ए परपंच माईती आपणे निकळतानी जाहीर छ। वा, वा, वा। साधू संत के, ज्याने साधिविल्या दोन्ही. त्याच्या एवढा योगी नाही कोणी. वर आवडा? योगी छेनी कला कोई. योगी कती छेनी कला। वा, वा, वा। पच कुकाई निकल्या? हा। हा? वा। कुकाई निकल्या? कुर। निकळेरो मार्ग छ। वा। रामराव बापू जकोण याडी बापेरो आज्ञाधारक पुत्र बणो। हा, वा। वो बेटा वेगो। हा, बेटा वेन चलगो। हमारो नाईक साहेब। हा, वो बेटा वेन चलगो। वो आज्ञाधारक पुत्र बणो। वा, वा, वा। तब हम जरी याडी बापेर सेवा जर किदे। हा, वा। हा? जरूर बेटा वाचा। संसार असावा नीटका। कुठेही नसावा फाटका. संसारात असावा। असूनी नसावा. भजन करावा। वेळोवेळी. अन वो भजन करेर वेळ। वा। रामराव बापून कळी ती। कळी, कळी। हा? हा। याडी पुतळान कळी, परशुराम बापेन कळगी। वा, वा। जना जकोण वसो सूत्रधारी बेटा। जन्मेन आय र। नाईक साहेबेन। वा। जन्मेन लाय सारू। हावनी। वो याडी बापेन वेळ कळी। वा, वा, वा। हा? हा। करन जकोण वो जते ताणी चांदा सूर्या छ। हा। ओते ताणी। वंदूर नाम अंबर। नाम अंबर छ नाम। वा, वा, वा। करन वो याडी बापेरो। हा। थोर उपकार छ उपकार। याडी बापेरो फिटेनी उपकार रे, ताला मदिना कर तोला। बारी बेला भोगे तारे तारे रे, तारे रे। हा, हा, हा। आई चला मेरो चला उदार, आई दो गली रो, रानी रा। ए याडी बापेरो फिटेनी उपकार रे, ताला मदिना कर तोला। बाबा। बारी बेला भोगे तारे तारे रे, तारे रे। हा, हा। आई चला मेरो चला उदार, आई दो गली रो, रानी रा। याडी बापेरो फिटेनी उपकार। जलम दिने चरतो ना। वा, वा, वा। भारी वेला भोगे रे तारे सा। तीरथ लेला पग धोना। आये जलमेरो। आये जलमेरो करला उदार। वा। फायदो केली रो नानी रा। ई कळो तो साधू संतेन। वा, वा। ई कळो हमारे प्रताप सिंग बापून। वा, वा। जते ताणी जीवते छ याडी न बापा। ए कर सेवा तीर्थ घडिये आपोआपा। वा भाई। याडी पराईचा, याडी पराईचा दूधेरी धार। वा, वा। जतेताणी जीवतेस याडीन बाप। कर सेवा तीर्थ घडच आपोआप। याडी पराईच। याडी पराईच दूधेरी धार। वा, वा। जलम दिने चरतोन। याडी बापेरो जर उपकार जर देखा जर करन के, हा वा। तो जना याडी दिजीवेर दिजीवेर। वा, वा, वा। जना वो याडीन डॉक्टर दवाखानेम लेगे। दवाखाने माई बाप लेगो। हा, जना डॉक्टर विचारो, बाई सोबत कुण छ? बाई सोबत कुण छ? हा, जना बाप केन लगो, म छूं र के लागो। वा, वा, वा। जना डॉक्टर आंगेती बोलो। हा, काका। एक तो म्हणे काकू वास्ते। हा, एक तो के लागो, ई बाई बचत, तो पेटे मायरो बाळा बचत। वा, वा, वा। जना एक बाप केन लगो। बाप के दिलो, जर बाळा चलो गो तो चालच। हा, पण मार बाईन सुखरूप बचाल के लागो। वोच याडीन जकोण माईर कुटडीम झल लेगे। हा, थिएटरेम, ऑपरेशन थिएटरेम झल लेगे। लेगे, लेगे। हा, वो तो डॉक्टर विचारो। डॉक्टरनी विचारी। डॉक्टरनी विचारी। वा, वा, वा। की वन? काकू। हा, एक तो तारो छोरा बचच। वा, वा, वा। नी तो तू बचीची। जना वो याडीरे मुंडे माईती शब्द निकळो। हा, याडी केन लगी, म मरगी तो चालच। म चली गी तो चालच, म दुनिया देख लीदी छूं। हा, पण मार बाळेन बचाल। कसेन की येऊ? हा, म तो खूप जग देख लीदी के लागो। म खूप जग देख लीदी के लागो। हा। वो याडी, हा। वो बाळेरे जागे पर स्वतःरो प्राण देवाळी याडी। हा, तरी नाळी खराव छो। काई? तार कत छ रे याडी बाप? अबे तार याडी बाप कत छ? जागलीन छ मको। जागलीन छेनी, घरच छू। खरो का? एकलोच विचारू। हा? जागलीन छ। जागलीन छ। छ तो छ। छ तो छ। आज तो वावरेन चारी वरती करंट लगान आयच। काय, काय? वावरेन चारी वरती करंट लगान। कसेन? याडी बाप कती धात जाग। कसे सारूच? काई? सुरू म्हणजे? डुक्कर। करन वो याडी बापे माई येला पाडे वळो बेटा। हा, तू बी देखे। कवडाई नंगारा वजा, कवडाई काई कर। हा, लोकुनच केऊ करे तो भाग कोनी मको। हा, हा, भागेवाळो छे। तारो कसे काई? अबे मार मालम छ, सेंदूनच मालम छ। हा। क मार याडी बाप नानक्यापणे माईच मरगे। हा, नानक्यापणे याडी मरगी। बाबुराव महाराजेन मालम छ। हा। हमार घर हार हमेशा आवच ओढतो। हा, आणि याडी मरगी। याडी मरगी। बापई मरगो। बापई मरगो। तरी मासीन ला मेलोच घर। कसेन ला मेलो तार मासीन? अबे कसेन ला मेलो छू मार मन मालम, मार मासीरो चेहरो, मार याडीरो चेहरो सारखोच, तोन वदनच फोटो तो काढून देऊ। आपणी नाळीच केरो तो मन। काई? ला मेलोच कसेन के लागो। कसे सारू? ओर मासा मरगो जेर निराधार पगार छ कला। 35 किलो कंटोर मरोच कला, कालेन मोदीर 2000 मळेच कला। मेरे। अबे मार सोबत परिचित मारीच वात करीच काय वर्ष? खरंच कहू। किची ढेर। आचो मनक्याच पण। एक नंबर आचो। हा, एक नंबर आचो। एक नंबर वन जोडच छेनी। हा, ढोलकी वावच लोक नी आवगो आम्हाला। अब तो मनो खूपच आधार वेगो, नगाराही वजावच अन भजनही बोलत। हा, खूप एक नंबर आचो मनक्या, दी कामेन तो जोडच छे वन। कोणाच दी काम? वो कोनी केरो। हा? आपका उन्हाळेम किदो जको। म्हणजे? दी कामेन जोडच छे। वो दी काम कोणाच? चणार भाजी खुडे न गोदडी शिडे। वायाही लगावत पण। वाया लगाय नंबर एक। हा, वाया लगाय तो एक नंबर। एक नंबर से एक नंबर। हा, ई जर वाया लगायो। पेलो बेटा वेईच छे। गॅरंटी से गॅरंटी। हा, तू आजमा लीदो। हा, म आजमा लीदो। हा, दोई छोरार वाया ईज लगाय महाराजे। हा, हा। दोईन छोराज वेगे। दोईन छोरा वेगे। आपका कतराक लगाय तू? कतरा? 16 वाया। 16 लगाय कच आपका। कतरा? 16 वाया लगाय कच, 16। 14 नवले घरान बेटीस कस। करन वरे सारू, हा। वो याडी बापेरो उपकार चाय। हा, बरं। हा? वा। याडी बापेरो पिटेनी उपकार। स्वतः फाटे कपडा पेरो दोन शिकायच शाळा। मत काढवो ना, मत काढवो ना गारो रे बाळ। फायदो करी रो नानी रा। ए बाप तारे सारू भोगो अवतारा। बोल, बोल। स्वतः फाटे कपडा तोळो तोन शिकावच शाळा। मत काढो ना, मत काढो ना करो रे बा। हा, हा। बोल, बोल। बाप तारे सारू भोगो अवकळा। स्वतः फाटे कपडा पेरो तोन शिकाय शाळा। मत काढो ना। घरेरे बार। घरेरे बार। जलम दिने चरतोन। वा, वा, वा। आज वो जलम दिनो जो कोण बाप? हा, 20 रुपया मांगो तो दिनो कोनी आज। वन वन भटकरोच रे। हा, 20 रुपया द को रे ओर बापेन। पच? दिनो कोनी आज। का? चिल्लर छे एक लाख म देन आई छू। बस ठीक है, कोण तुई देना है तो तार काकाच वचन, तुई देतो जो मको। देती? अरे हनु कोनी। अबे आपण बापेन देतो जो मको। आपण शिकारेचा लोकून आपण शिक जायचे, आपण स्वतः शिकीचे। बाप जर 70 वर्षेरो विय। विय, विय। बाप जर पियेवाळो विय। पियेवाळो जर विय। ओन केयचे आय। हा। बा। बा। ले दो 100। जो सीताराम भिया घर दी गिलास खपकान आ। ई बेटारो कर्तव्य छ। देईनी ओर बापेन। हा? लारेर हप्ताम दिनो तो पण। लारेर हप्ताम दिनो तो। कतरा दिनो तो रे? पच काई दिनो? 100 रुपया दिनो ओर बापेन। पच काई वेगो? पिलेन आवगो। हा? येनच केरो कच। काई केरो तो? फुल पिन आवगो कच। हा? येन केरो कच, केर छी न कत जारो छी। हनु इकच काई। वसे बापेन देईचे। हा, देईनी। हा। बापेन देईनी। बापेन देतो मत जो। हा, ससरेन दीची। हा? बगर कानेरेन। ओर ससरेन दच। केना? वदन ओर ससरेन केरो। हा? मन केरो, सारकानी मत केरो। काई केरो? आज मार ससरो आरो कला एक 90 झले जाऊ चुकला ओर वास। काई, काई, काई? 90। 90 म्हणजे? ओर ससरेन केरो। काई केरो? मामा, हा? मायर घरेम 90 पडीच। वा, वा। लगा। 90 म्हणजे? कळेन तो? म्हणजे 90। केना कच? देश की धड़कन। अबे म्हणजे काई वात छ? चेपटी। कत मळच? पव्वा। कत मळच? मेडिक्लेम। अरे 90। म्हणजे? देशी दारू। देशी दारू। मामा, हा? 90 न चाली। वा। 50 लगा। 50 म्हणजे? आधे माई रात। उतरा लोलो बापेन करो। मामा, हा? 50 न चाली। न चाली। 30 लगा। 30 म्हणजे? गिलासेर बुडच भिजावच। वतरा लोलो बापेन कर, 50 दन आंग जावच। करण वरे सारू, हा। एक वेळा चलो जाय तुम्हारा मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। करताणीन बापू चलो गो। आज प्रताप बापू चलो गो। चलो गो, चलो गो। डबल मळेनी र। हा। हा। बापू चलो गो कालेती दूर रे। सेनू लागा हुरा हुरा रे। बापू चलो गो कालेती दूर रे। बापू चलो गो कालेती दूर रे। बापू चलो गो कालेती दूर रे। बापू चलो गो कनेती दूर रे। सेंदून लाग हुर। नाने मोठेन लाग हुर हुर। वा, वा। अरे आवडा मोठो छो भाईरो परिवार। हा। नात्या पोत गणगोत। छोडताई बापू चलगो। आज भेन छोडताणी चलो गो। वा, वा। एकलो बेटा। हा। ई सुखी संसार छोडताणी। वा, वा। चलो गो, चलो गो। वा। तुम्हारा अहवाल छे? छेनी, छेनी। हा? हा। ई आठवण जकोण लार शिल्लक मेलताणी चलो गो। चलगो, चलगो। हा? वा, वा। अरे, इतेच कर, इतेच भर। भटकू नको जगभर रे वेड्या, लपशील कोटभर। अरे, कतेताणी जपेवाळ छा। हा, खुदा की लाठी। खुदा की लाठी। आवाज नहीं देती। वा, वा। झड पचकला कती कतीन मालम छेनी। हा। झड पचकला कती कतीन मालम नहीं होती। अरे, ओर चोट पडी। हा, पेर चोट पडी। मालम हे देनी। हा, वाल सुका नाकी। वा, वा, वा। मिनार मिना हवा भरानला। काई? दुसर चोट पडी। दुसर चोट पडी। फेफरेम पाणी खसोड दिये। कडाऊ कर मिनार मिना दवाखानेम जान 1.5 लीटर। पाईपलाईनच कतेती लगावच को। तिसर चोट पडी। तिसर चोट पडी। मुतखडा। लटकाल पण डगरो हिंताडे। करण वरे सारू। खेळ कोरेरो छ। खेळ कोरेरो छ। हा, हिशोबेती रेवू लागिये। हिशोबेती रेवू लागिये। हा। शत्रू हसा बेवाची एकदम। साधू संत के। वा, वा, वा। भात के करिता पुढे आये पुसता। वा, वा। काय उत्तर देता होशील तू? ए भला मनक्या। ए भला मनक्या। ए कर्मभूमी पर गोतो। ए कर्मभूमी पर गोतो। केरी वलो वलाय, चुलो सळगाय, सळगो सळगाय वलाय। वा, वा, वा। ई तोन जरूर पूछे वाळो छ। हा। एक दन ते सेरो हिसो वेजाय वाळो छ। तोनी किय। मनई किय। हा, तारी हिसो विय। मन काई किय? मंगल महाराज। हा? भजनेन जातो तो। जातो तो। तू कतराक लेतो तो, झिलकरीन कतराक देतो। अबे तमार कन पिसा आवच नी बडा। काई? हा? आप रकाडी छी न परबाती लेली छी। करण वोरे सारू? हा, हिसो वेजाय वाळो छ। सेंद्रो हिसो वेवाळो छ। हा, जमानो काई साधारण छेनी। साधारण छेनी। हा। तम अनुभविक लोक छो, तमेन काई हम शिकाय सरी तिन्ही महाराज छी। हा, दादा ती पोतो हुशार वेगो। का केरो छु, जमानो असो आवगो। हा, दादा ती पोतो हुशार। दादा ती पोतो हुशार। का केरेचा? दादान पोत जकोण काई को एक दन हाटेन चले गे। जारे तो जारे। जारे तो जारे। परती छोरान शिकाय वाळो मास्तर आरो। परती शिकाय वाळो मास्तर आरो। मास्तर आयो। जना डोकरा केरो, गोल्यो। तो शिकाय वाळो मास्तर आरो, मार पुटे लारती जप कलागो। जना डोकरान बोलो गोल्या। काई? दादा। हा? म तो जपुनी पण तू मार पुटे लारती जप कला। काई, काई, काई? म जपुनी। म जपुनी। तू मार पुटे लारती जप कला। जना डोकरा विचार कीधो। हा, म एन केरो जना ई मन केरो, काई वात छ? वा, वा, वा। विचारो न गोल्या। हा? तोन म केरो जना तू मन केरो, बेटा काई वात छ? जना पोतो आंगे ती को। दादा। दादा। म मास्तरेन तू मरगो करन छुटी काढो छु। करण असो जमानो छ। हा बा। करण चालू विषय पाहिजे कोण देणगी। तातेराव पवार टेलर, वगरवाडी तांडा, पोतो जमाई, संगीताबाई तातेराव पवार, वगरवाडी पोती, इंदुरी समिती 51 रुपया, सकाराम फकीरचंद जाधव, तामटी, पोतो जमाई, सविताबाई सकाराम जाधव, पोती, दोई समिती 51 रुपया, धर्मीबाई मेतू जाधव, इंदू समिती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषयेन सुरुवात। इथून सेवा भाया जेता भाया रामराव बापूरो आशीर्वाद। वा वा। बापू चालो गो स्वर्गेला सुखी रे। बापू चालो गो स्वर्गेला सुखी रे। लका भाई कीदो विचार। भाई चलो गो कालेती दूर। काई रे मोटाई तो काली रे। बापू चलो गो स्वर्गेला सुखी रे। भाई जायरे नंतर। हा बा। जना भाई कंती भाई चलो जावच। वा, वा, वा। जना लका बापू जकोण काई को। वा, वा। विचार कीधो विचार। अरे, हा। जना जकोण काई को। शाबास। कधी जर भाई जर हाक जर मारे, वा, वा। तो धाटो आयेवाळो कोण छ? भाई छ र। पेलो प्रथम। हा। भाई आवच भाई। वा, वा, वा। हा? स्वतःरो बेटा सुद्धा आयेनी। हा। पण वोरे कन भाई आवच। शाबास। अन वो भाई हमारे कनती चलो गो। ओ। करण वो दुःखे माई छ, दुःखे माई। छनी। बापू चलो गो स्वर्ग सुखी। बापू चलो गो स्वर्ग सुखी। करताणी वेळेरा भावगी अबे लगस बोले, बोलता बोलता शब्द वेगोय, तो तमारे कंदी माफी मांगताणी हमारे कार्यक्रमेन आताच विराम दूचो। जगत गुरु सेवालाल महाराज की जय। जगदम्बा देवी की जय। सतीश रामराव महाराज की जय।